लेकिन आमा गिर गे। ए देख न मोर लइका, कितना भूख मरत हन हमन हा, कई दिन के खाए पिए नइ हन, हमर घर कपड़ा नइ हे, हम गरीब आदमी हन, हम भीख मांगथन त जीथन। ते मारे हस न दाई के? हाँ, मैं मारे हूँ बेटा, मारे बर मैं मारे हूँ, मोरे लबडेना म परे हे बेटा, मैं चिन डरे हूँ वो लबडेना ला। तब वो महाराज का कथे, ये पालकी बोहइया मन का कहाथे, अब ए सियनहिन ला ए फांसी दिही तइसे लागत हे कहा। लेकिन राजा का किहिस, अरे मंत्री, काय महाराज, ए दाई बर पांच छे ठन लुगरा नवा लान देबे रे, अउ ए बाबू बर फुल पैंट अउ कुर्ता आठ नौ जोड़ी बनवा देबे। दाई तोर बैंक बैलेंस हे? वो नइ हे बेटा। अरे 20,000 रुपया एकर बैंक बैलेंस करवा दूहू रे। त ओकर मंत्री मन कहा, यहाँ का बड़ा विचित्र हो गे गा, हम तो एल फांसी के सजा दिही कहत रहेन, ते वह पांच छे जोड़ी लुगरा ले दुहू कथे, अउ ये रेमटा टूरा बर चार पांच जोड़ी फुल पैंट कुर्ता ले दुहू कथे, एकर बैंक में 20,000 जमा कर दुहू की कथे। अच्छा, मने लबडेना परिस त एकर दिमाग क्रेक हो गे हे काय? फट ले परिस त ओकर मंत्री मन का सोचत हे, ये दे रे हमर राजा ह त कुल मिला के अब जकहा हो गे, मने क्रेक हो गे, माइंड क्रेक हो गे, मने जकहा हो गे। एक झन मंत्री किहिस, कइसे महाराज? ए ते सजा देते ते कहाँ लुगरा फुगरा, कहाँ ऐसा पैसा, कहाँ ये लइका बर कहाँ फुल पैंट के? हाव रे। परोपकाराय फलंति वृक्षा, परोपकाराय बहंति नद्यः, परोपकाराय दुहंति गायः, परोपकाराय इदं शरीरम्। जब ये लबडेना परिस रुख ला, त ये अपन फल ल दे दिस, अउ ये रुख के फल फले हे, ते परोपकाराय फलंति वृक्षा। ये वृक्ष के आमा फरे हे, तेल आमा के पेड़ नी खाय। दूध ला दुहात हे, गाय के दूध ला दुहाथन, ते दूध ला गाय नी पिए, दूसरा बरे। नदिया बोहात हे, ते दूसरा बरे। जब ये रुख ला लबडेना परिस, त अपन फल ला दे दिस, उहीच लबडेना महूं ल परे हे, मैं काला देंव एला किहिस। कितना बड़े बात कहे। ये सब शिक्षा ही तो लेना है, वेद और शास्त्र से शिक्षा लेना है। त का मैं पेड़ ले गए बीते हंव, जेला हम जड़ कथन, जेला हम रूख राई कथन, वो रूख राई घलो दूसरा बर जियत हे, त हमन तो मानव अन। मैं का देंव अउ मैं राजा हूं, त भाई मैं आज मोला शिक्षा मिलिस कि राजा के कर्तव्य है कि प्रजा ला कोई दुख नहीं मिलना चाहिए। कोई प्रजा कर कपड़ा नहीं है त कपड़ा दे, कोई प्रजा कर अन्न नहीं है त अन्न दे, कोई प्रजा करा कोई तकलीफ है, बीमारी है तो ओकर इलाज करवा। ए शिक्षा मिलिस। दाई गोड़ में गिर गे, मैं तोल गुरु बनात हंव माँ, गुरु बना लिस। आज वही बात ला कहाथे कि मिला हमहि कपि गुर बड़ ज्ञानी। अरे बानर, ते त मोला बड़ा ज्ञानी गुरु मिल गए। तो मोर कहे के ही मतलब हे, जेकर से शिक्षा मिले, तेला गुरु बना लेना भैया कहे। तो ए तरह से पीला बत्ती के संकेत रावण और हनुमान के बीच के वार्ता से जीवन में हमला जोन भी शिक्षा मिले, अच्छाई चीज ला ग्रहण करना है। आवन एक भजन के बाद में। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। मोर भाखा संग दया माया के, मोर भाखा संग दया माया के, सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया माया के,